अजीबो गरीब आज़ादी हुआ तो बसर इक़्तिदार पार्टी जेका कम्युनिस्ट हुजे ऐं माशरती तरक़ी जेका आहे उहो सरमादाराना नमूने सां थिए, इहो हिकिड़ो तमामु घणो वॾे नमूने तज़ाद थो थिए पियो। इन तज़ाद में घणे खां घणो नुक़सान थो थिए पियो, उहो थिए पियो चीन जी बहिराणी जो, चीन जे जेको आहे हारे जो, जिते लखा माण्हू हाणे इहा प्रोपेगेंडा आहे कीअं ॿिया असांजा वसीला इंफॉर्मेशन जा न आहिनि। अॻे विकिंग रिव्यू वग़ैरह ईंदो हुओ पढ़ी वठंदासीं, पोइ अची हिननि खां पोइ लिटरेचर ईंदो ॿिया पढ़ंदासीं। हाणे जेका बि इंफॉर्मेशन अचे थी पई उहा पोइ CNN ऐं BBC टेलीविज़न या BBC रेडियो सां बि अचे पई, या कॾहिं कॾहिं हिते जे अख़बार में उन्हनि ॿियनि जे हवालनि सां था लिखनि पिया त लखनि जे तइदाद में चाइनीज़ माण्हू जेके आहिनि उहे ॼण दुख ऐं बदहाली जो शिकार आहिनि, पंहिंजनि ॿारनि जो जेको आहे विरोध था कनि पिया। इन क़िस्म जी जेके ख़बरूं अचनि थियूं, माना बहिराणी में जेतिरी जेका तरक़ी हुअणु खपे, जेका सोशलिज़म में थींदी हुई, उहा जेका आहे असांखे नज़र नथी अचे। उहो ई साॻियो मिसाल जेको आहे तक़रीबन जेको आहे जेका असांखे लॻे थो पियो वियतनाम जो विवाद उहे बि नई पंहिंजी जेका तरक़ी उन हिसाब सां कनि था जेका असांखे सरमादाराना क़िस्म जी नज़र अचे थी। हाणे अॻिते हली उहो कहिड़ो रंग इख़्तियार कंदी इहो चवणु काफ़ी घणो जेको आहे मुश्किल आहे त छा छा थो जेको आहे थी सघे। इन्हनि गुरनि जेका आहे अंदरूनी जेका सूरत आहे बज़ाहिर मूंखे जेको इहो लॻे थो पियो त ख़ासि तौर ते चाइना अञा हिकिड़े ॿिए रेवोल्यूशन जी जेका आहे उन मां दौर मां जेका उन्हनि खे जेको छाकाणि त जेका आहे चीनी जेको माशरो आहे इहो इंतिहाई हिकिड़े वॾे ऐं इंतिहाई गहरे जेको आहे तज़ाद में छा थो गुज़रे। हुनजो जेको रियासती निज़ाम आहे उन में ऐं हुनजो जेको आहे हेठि जेको माशरती ढांचो आहे उन में तमामु वॾो तज़ाद आहे। इहो तज़ाद कंहिं बि वक़्त ते जेको आहे का ख़तरनाक जेको आहे सूरत हाल इख़्तियार करे सघे थो। तज़ादनि जे जेको बारे में असां जेको फ़लसफ़े में पढ़ी आहियूं या उहो जेको आहे सच साबित न थिए त जेसि ताईं माशरती बुनियाद ऐं उनजे मथां जेको आहे स्टेट जो जेको सुपर स्ट्रक्चर हुअणु खपे उनमें हिकिड़ी मुताबिक़त हुअणु खपे, हिकिड़ो बहितर लाॻापो ऐं हिकिड़ो रब्त हुअणु खपे। हिन हिसाब सां उन्हनि में रब्त जेको आहे नथो रहे पियो, हिकिड़ो बहितर ॻाल्हाइबो नथो रहे पियो माशरे ऐं रियासती निज़ाम जे विच में। इन करे कंहिं बि टाइम ते हिन में कोई वॾो जेको आहे ख़तरनाक बहिराण जेको आहे पैदा थी सघे। त इहा जेका तक़रीबन असांखे नज़र अचे थी पई जेका आहे अॼु जे दौर सां जेका आहे सूरत हाल उन्हनि जी जेका आहे कम्युनिस्ट जेका आहे माशरे बाक़ी आईंदे छा थींदो इहो तय करणु काफ़ी मुश्किल आहे। असां मार्क्स जहिड़ा आहियूं कोन्हे मगर इहो स्टडी था कयूं पिया, पर मूंखे हिकिड़ी ॻाल्हि जेका थोरी सम्झ में अचे थी जेका ख़ासि तौर ते असां रूसी जेके हाणे इलेक्शन थियूं उन्हनि खे ॾिसणु था पिया। तमामु घणनि हंधनि में ख़ासि तौर ते रूस जे इलेक्शन पोइ जीअं वरी ॿियो जेका माण्हू खे हवाले सां ॾिठो हाणे खुदि जेका पोलैंड में तव्हां जेके इलेक्शन्स थियूं आहिनि उन में वरी हिननि खां पहिरें जेका आहे उहो सरमादार अची विया। हाणे वरी जेका नयूं इलेक्शन्स हिनखे मुंहिंजे ख़्याल में 15-20 ॾींहं थी पिया आहिनि उते वरी जेका कम्युनिस्ट जेका बरसात इक़्तिदार अची विया आहिनि, पर इहे अहिड़ा कम्युनिस्ट आहिनि जेके ॼण सभिनी खे क़ाबिल क़बूल आहिनि। जे मंगोलिया वारा बि तंहिंजी जेका रूसी जेका दुआ में हींअर कम्युनिस्ट जी अक्सरियत आहे उहे बि ऐं पोलैंड वारा कम्युनिस्ट जेके ॿियनि समाचारनि जे लाइ को ख़तरो पैदा नथा कनि, माशरे जी पंहिंजी अदावत अहिड़े नमूने सां कनि था पिया जीअं नमूने सां जेको आहे सरमादाराना माशरे जो तरक़ी करे ऐं उनजी भई अदावत थिए। तंहिंजे करे उन्हनि जे ख़िलाफ़ सरमादारनि जी या साम्राज्यनि जी का वॾी जेका आहे उहो न आहे पंहिंजो फ़ाइदो न। मूंखे जेको महसूसु थिए थो उहो ख़ासि तौर ते रूस जेके हाणे इलेक्शन थियो उन में जेको आहे हुनजो जेको आहे पुतिन जेको आहे उहो सदर थी अक्सरियत जेका पार्लियामेंट में आहे अञा ताईं जेको आहे उनजी जेका कम्युनिस्ट रूस जे हिसाब सां छा थो थिए पियो पुतिन जेको आहे अञा ताईं हू जेको आहे कम्युनिस्ट आहे हू पाण खे कम्युनिस्ट चए थो पियो, पर हुन न कम्युनिस्ट पार्टी जी मेंबरशिप तां इस्तीफ़ा ॾिनी आहे न वरी उन खां लाता थी था जेके अजीब करे फिनामिना थींदा। जीअं असांजे माशरे जे हिसाब सां तव्हां ॾिसो पीपुल्स पार्टी मां केरु उते कमु करे थो आहे या न आहे उहो हुननि जो आहे, न निकितो त उन्हनि जो आहे, जे निकितो त बि जेको आहे उन्हनि जो कोई डिसिप्लिन कोई वाज़िब जेको आहे क़ाइदो कानून वारे हिसाब सां ॿियनि काई बि ॻाल्हि कान्हे।
रूसी कम्युनिस्ट पार्टी जी बि ॼण इहा ई जेका आहे लॻी पई आहे त प्यूटिन हुननि जो आहे बि ऐं हुननि जो न बि आहे। चवण जो मतिलबु छा थो थिए पियो त उते जेको आहे असांजा पार्लियामेंट में कम्युनिस्ट आहिनि, हिकिड़ो कम्युनिस्ट पंहिंजे इंफरादी तौर ते कम्युनिस्ट आहे, पर कम्युनिस्टनि खे इक़्तिदार में बि अचणु नथो थिए पियो। इलेक्शन जेका बि रूस में थी आहे इंतिहाई फेयर ऐं ठीकु ठाक नमूने सां उन जेका इलेक्शन जेका थी आहे, इन जो मतिलबु इहो थो थिए पियो त जेको आहे इलेक्शन जे वक़्तु अचण खां पोइ हिन वक़्त ताईं माना गोर्बाचोव जे जेको आहे ज़वाल खां वठी हिन वक़्त ताईं बिल्कुलु पंहिंजे टाइम जे हिसाब सां आज़ादाना ऐं फ्री आज़ादाना ऐं जेका गैर जावेदाराना रूस में जेका आहे इलेक्शन थियूं आहिनि। माना 3-4 दफ़ा जेका आहे रूसी माण्हू इलेक्शन जे माहौल में अची विया आहिनि, हुननि खे पंहिंजे बैलेट पेपर ते जेका हुननि जो अहसासु थी वियो आहे। लॻे इन खां पियो त हिन वक़्तु जेका जमूरियत आहे, जेका आम तौर ते जेके असां सरमाएदाराना जमूरियत या सरमाएदाराना आमियत पिया चऊं, उन जे लाइ हर हंध ते इहो माहौल साज़गार थी वियो आहे। उहे ॿियूं बि जेके हिन में सरमाएदाराना जमूरियत ते वञनि थियूं उहे बि इन जी अहमियत ऐं अबादियत खे महसूसु कनि था। उहे बि पंहिंजी इन जमूरियत जे हिसाब सां ॻाल्हियुनि खे हलाइणु घुरनि था पिया। ॿिए तौर ते सरमाएदाराना इस्तेसाल जेको आहे उहो जीअं बि तीअं इस्तेसाल मौजूदु आहे, पर सोशलिज़म या कम्युनिज़म माशरे जे इस्तेसाल जे ख़ात्मे जे लाइ जेको फ़िकिर ॾेई विया आहिनि, जेके हू तजिया करे विया आहिनि, जेको हू फ़लसफ़ो ॾेई विया आहिनि, उनखे अञा कोई बि सरमाएदार फ़िक्री तौर ते या अमली तौर ते रद्द करे न सघियो आहे। सरमाएदारीअ जी जेका इस्तेसाल वारी जेका फितरत आहे उहा पंहिंजो इस्तेसाल कंदी थी अचे। हुनजो क़दुरु ज़ाइद वारो जेको मसइलो आहे उहो जीअं जो तीअं जेका क़दुरु ज़ाइद पैदा कंदा आहियूं, नफ़ो पंहिंजो खणंदा था वञनि। कोई बि सरमाएदार फिलासफर या जेका थियोरिटिशियन हिन वक़्त ताईं इहो साबित करे न सघियो आहे त पोइ सरमाएदारीअ मंझां इस्तेसाल जी जेका हुनजी ख़ासियत आहे उहा ख़तमु थी थींदी वञे, कंहिं बि इहा ॻाल्हि साबित न कई। सोशलिज़म जो तजुर्बो जेको सोवियत जे माडल जे हिसाब सां हुयो, हींअर उहो मौजूदु न आहे, पर हुन उहे जेके आदर्श असां वटि छॾिया आहिनि, जेके उसूल ऐं मता जेके छॾिया आहिनि, त माशरे जो अहिड़ी जेका असां अॾावत कयूं, अहिड़ी हिकु जोड़ जेका हुजे जो उन मंझां इस्तेसाल वारो जेको अंसर आहे उहो ख़तमु हुजे। इस्तेसाल हिकिड़ो तबिको ॿिए जो न करे, हिकिड़ो शख़्स ॿिए जो न करे, हिकिड़ी क़ौम जेको आहे ॿिए जो इस्तेसाल न करे, हिकिड़ी आवाम जी इंसाननि जी हिकिड़ी बिरादरी वञी कान थिए जेके तक़रीबन ॼण ज़हनी ऐं ॿियनि माशरती तौर ते सक़ाफ़ती तौर ते हिक ॿिए जे तक़रीबन जेको आहे बराबरि हुजनि। इहे जेके उसूल आहिनि उहे अञा ताईं जेको आहिनि। मुंहिंजे हिसाब सां मां इहो सम्झां थो त थी सघे थो त अॻिते हली हिकिड़ो अहिड़ो फ़िक्र अचे हुन में 200 साल लॻी वञे, जंहिंखे माशरती सियासी निज़ाम सहूलियत वारो हुजे ऐं सरमाएदारी जो हिकिड़ो इस्तेसाली जेको आहे हुनजो जेको आहे उहो जेको ख़तमु थिए, उहो हिकिड़ो नओं अहिड़े क़िस्म जेको माशरत खे जेका निज़ाम अची वञे, जेको कुझु जेका आहे जेका सरमाएदारी जो कुझु जेका सोशलिज़म जो खणी हिकिड़ी बहितर शइ जेका असांखे ॾेई वठे, इनखे जेकॾहिं ॿियनि हिसाबनि सां ॾिसूं था पिया त उन्हनि में असांखे रोक नज़र अचनि था पिया। मसइलन जेकॾहिं असां हिन मटीरियल साइंस जी था ॾिसूं, अॻे साइंस में इहा हूंदा त तव्हां हिन कामयाब खे 4 क़ुवतूं हलाइनि थियूं। 4 क़ुवतूं कहिड़ियूं? हिकिड़ी जेका आहे असांखे इलेक्ट्रोमैग्नेटिक क़ुवत हुई, ॿियो हिकिड़ो जेको आहे एटॉमिक जेका न्यूक्लियर पावर हुई, न्यूक्लियर फोर्स या पावर जेको हुई, चाहे वीक फोर्स आहे ऐं टियों आहे ग्रेविटेशनल फोर्स। इहे 4 फोर्सिस जेके हिन काइनात सॼी हलाइनि था। जदीद खां जदीद तरीक़े तहक़ीक़ जेका आहे उहा असांखे हिन नतीजे ते अचे पहुचायो अथई त बाबा हिननि 4 फोर्सिस जे पुठियां हिकिड़ी ग्रांड यूनिफिकेशन आहे, थियरी ऑफ यूनिफिकेशन। फोर्सिस जेके बज़ाहिर असांखे 4 हिक ॿिए खां बिल्कुलु अलॻि था लॻनि पिया, पर उन्हनि में हिकिड़ी बुनियादी वहदत आहे। उन वहदत जे तरफ़ जेका आहे इहा काइनात जेका आहे हुनजो बुनियाद जेको आहे उहो आहे उन वहदत ते। अब उनखे हुनजी रिसर्च जेकी 3 फोर्सिस कंबाइन करे था, बाक़ी हिन ग्रेविटेशनल फोर्स जेको आहे हुनजो थोरो हिन जे लाइ मसइलो आहे। वहदत चवण जो मतिलबु इहो आहे त फिज़िक्स जेका हींअर अचे थी पई असां वटि
वो आहे कायनात की मदद जो बिल्कुल अड़े नमूने से हिकिड़ी जेका आहे थियोरी जेका पेश कई वञे पोस्ट इंडस्ट्रियल सोसाइटी पोस्ट इंडस्ट्रियल सोसाइटी माना सनतकारी खां पोइ वारो जेको माशरो थींदो उन में छा चवंदो उन्हनि जो बस सोशलिस्ट माशरो जो आहे उहो बि सनतकारी ॾांहुं उहो बि सनतकारी जो मथां सरमाकारी में वधि सनतकारी जी ॻाल्हि थी करे सनतकारी जो जेको माशरो थींदो उन जूं तक़ाज़ो पंहिंजूं थींदियूं हिकिड़े टाइम ते अची यूनिफाइड थींदी आहे सोशलिज़म ऐं जेका आहे सरमादार छाकाणि त जेको सरमादार सनत जेका कपिड़े जो कारखानो जेको जीअं हिते कमु कंदो जेको आहे नौकिरी में लंडन में बि ॿी नमूने सां कमु कंदो जेकर उहो ई कारखानो जेकर रूस में लॻाईंदासीं त उहो बि उते हूंदो उन नमूने सां कमु कंदो उन नमूने सां ऑटोमेटिक हूंदो ऑटोमेटिक पे कमु कंदो मैन्युअल लेबर हूंदो मैन्युअल लेबर पे कमु कंदो हिते जे माण्हू जी या हुते जे माण्हू जी सनती हिसाब सां उन माहौल में ॼण कमु कनि था पिया उन में सोच में को घणो फ़र्क़ु कोन्हे छाकाणि त कमनि जूं हालतूं हुननि जूं साॻियूं हूंदियूं तंहिंजे करे हिकिड़े टाइम ते अची सोशलिस्ट ऐं कम्यूनिस्ट जेको आहे समादारी माशरो उहे अची जेका आहे गॾु आहे उहे उन में हिकु ॼणा अचे पैदा थी हिकिड़ी मदद हिकिड़ी उन्हनि अची थी इनखे पोस्ट इंडस्ट्रियल सोसाइटी या टेक्नोक्रेटिक सोसाइटी जेकॾहिं असां ॾिसूं था पिया त हींअर कंहिं न कंहिं शकिल में सूरत हाल उन तरफ़ ते असांखे वधंदे नज़र अचे असांजे सिंध में या असांजा बैकवर्ड जेके माशरा आहिनि उन्हनि में इहे न हुजे करे पर सनती तौर ते एडवांस माशरा जेके आहिनि उन्हनि में असांखे उन क़िस्म जी हालत नज़र ईंदी त मुंहिंजे हिसाब सां थी सघे थो हिकु हिकिड़ो माशरो अहिड़े बि अचे जेका अदावत अचे जंहिंमें सनत वधी वञण जे करे असांजो जेका तबियत थी पवनि हिकिड़ो नओं अहिड़ो माशरो अचिजे जंहिंमें इस्तिसार जो आहे घटि हुजे ऐं उनजो सियासी निज़ाम उहो ईअं ई जमूरियत हुजे जीअं असांखे जेको आहे इलेक्शन्स जे शकिल सूरत में अचे थो पियो मुंहिंजे ख़्याल में मां नालो पान लिखो
प्यार कर कोई सवाल मुनाफत रखने का वो ना चिट्ठी दे फिलहाल की दोस्तों जा हमारी चिट्ठी पढ़ोगे ये खुदा दाद पेपर साहब ने पढ़ाई तो क्वेश्चन आई साइंस जेम्स सैदर 5 सालगिरह देखे साइंस जेम्स सैदर 5 सालगिरह देखे खुतबे में फरमाया होता दुनिया के एक नए निज़ाम की ज़रूरत है जैसे सरमायादारी सोशलिस्ट और रूहानियत परस्तन के गॾिजी कमु करणो पवंदो छा तव्हां इहो सम्झो था त इहा ॻाल्हि मुस्तक़बिल जे नए निज़ाम जो बुनियादु बणिजे ही दोस्तनि ऐं ॿिन्ही जो जेको आहे सो सुवाल हुयो हिकु आहे नासूर दुराणी ऐं ख़ुदा दाद जो पेपर ऐं गुज़ारिश कंदुसि डॉक्टर साहब हिनखे सवाल वरी जेका नए निज़ाम जे हवाले सां साइंस जेम्स सैदर 5 सालगिरह जे खुतबे में फरमायो होता दुनिया के एक नए निज़ाम की ज़रूरत है जैसे सरमायादारी सोशलिस्ट ऐं रूहानियत परस्तन खे गॾिजी कमु करणो पवंदो छा तव्हां इहो सम्झो था त इहा ॻाल्हि मुस्तक़बिल जे नए निज़ाम जी बुनियादु बणिजी सघे थी काफ़ी ॻाल्हियूं जेके आहिनि वरी उहो मां पहिरें ॻाल्हि चई त हज़रत सुलेमान जो जेको कौल आहे त हिन जेका रोशन सिज जे हेठां काई बि नई ॻाल्हि न आहे जेकॾहिं तारीख़ी हालत जे हिसाब सां इहे सभई ॻाल्हियूं मिली अचे गॾु थियनि थियूं ठीक उन्हनि खे त कंहिंखे त इनकार कोन थी सघंदो रूहानियत हाल हिकिड़ी जेका रूहानियत आहे असां हुनखे तस्लीम कयूं था पिया पर उन रूहानियत जो रूबो दफ़ो न आहे जेको मज़हबी हिसाब सां था कयूं पर रूहानियत फर्स्ट मूंखे कंहिं बि शइ खां काई बि तस्लीम थी अचे पोइ भलो कमु करण सां जेका असांखे सुकून आहे पोइ जेको आहे बुरो कमु करण सां जेका असांखे अंदरूनी तौर ते नदामत थी थिए पई इहा हिकिड़ी जेका आहे रूहानियत जेकॾहिं रूहानियत जो तस्वुर इन हिसाब सां आहे त पोइ त जेको आहे इहे ॻाल्हियूं बिल्कुलु थी सघनि थियूं बाक़ी जेकॾहिं रूहानियत मां रूह जो ॿियो ॿियो तस्वुर आहे त का शइ आहे जेका असांजे अंदर में अचे थी पई त असां ज़िंदा आहियूं जॾहिं उहो रूह निकिरी थो वञे त पोइ मरी था वञूं पिया इहो जेको रूह जो तस्वुर जेको आहे उनखे जेको साइंटिफिक बेस न आहे बाक़ी हिन नमूने सां इहो थी सघे थो असांजूं मादी जेके बि हालतूं आहिनि उन्हनि सां असांजी जेके अंदरूनी ख़्वाहिशूं असांजा जज़्बात असांजा अहसास उहे जॾहिं मिलनि था पिया त इहा हक़ीक़ी तौर ते जेका उन हिसाब सां इहे ॻाल्हियूं जेका बिल्कुलु थी सघनि थियूं इन में का तमामु में ख़राबु ॻाल्हि वधीक जवाबु ऐं उते हिकु तरमीम कयूं बेशक तव्हांजी जिदोजहद ऐं नज़रियो दुरुस्त आहे मगर तव्हां लाइ हिकु मज़हब जी ज़रूरत पिणु आहे अगरि तव्हां मज़हब खे साण न खणंदा त उन मादी सोच मुताबिक़ या त मशीन जा थी वेंदा या त टुकड़ा टुकड़ा थी वेंदा हिन नुक़्ते नज़र खे कीअं था सम्झो किताब मज़हब जो फ़लसफ़ो मौलाना उबैदुल्लाह सिंधी मौलाना उबैदुल्लाह सिंधी साहब जो मज़हब जो फ़लसफ़ो जो सिंधीअ में छपियो आहे मुंहिंजो पकड़े था पर मूंखे ॻाल्हि यादि आहे सभई असां शयूं हुन हिसाब सां नथा करूं त जेकॾहिं अॼु जे हिसाब सां ॾिसूं था पिया मौलाना साहब जो जेको आहे चयो आहे उहो मौलाना जे हिसाब सां त ठीक थी सघे थो पर थी सघे थो त कंहिं ॿियनि माण्हुनि हवालनि सां फ़लसफ़े जे लिहाज़ खां साइंस जे हिसाब सां जेकॾहिं ॾिसंदासीं असां उहा ठीकु ॻाल्हि न बि थी सघे थी उहो बहिराम मौलाना हुयो उनखे शयुनि खे ॾिसण जो हिकिड़ो पंहिंजो जेको अंदाज़ उन अंदाज़ में हुन पंहिंजी जेका ॻाल्हि पेश कई लेकिन हाणे जो रिसेंटली सोन जुड़े जे मैदान खां तक़रीबन साल खनि अॻु में जेका जेका आहे साईं हिनखे उहो बि इहा ई साईं ॻाल्हि उहा अवां जी हर का ॻाल्हि सुठी आहे पर अलाह खे नथा मञो वापसि अलाह खे न अचो न त सम्झ में न ख़तमु थी
साल में सोचे बाक़ी ख़त्म भी इन मां इहो अच्छा अलामा जी प्रोडक्शन जी वो जेकॾहिं ॿिए हिसाब सां ॾिसे 1958 में ग्रामची जेको चयो आहे मज़मून जो परिसर ग्रामची जो 1958 में हुनजो चयो त बाबा 118 में स्टालिन जी वॾे में वॾी ग़लती जेका उहा इहा आहे त हुन ॿियनि पार्टियुनि खे ख़तमु करे वन पार्टी रूल कयो हुन में छा थींदो त प्रोलतारिया जी वैनगार्ड हैसियत ख़तमु थी वञे वैनगार्ड जो मतिलबु आहे सरकार माना जंहिंजी रहनुमाई कंदो रहे जेकॾहिं ॿियो मौजूदु ई न आहे त हुनजी रहनुमाई कीअं कंदो इन करे ॿियनि जो हुजणु ज़रूरी आहे जीअं ॿियनि खे सरमाया जेको आहे प्रोलतारिया पंहिंजी बालादस्ती सहनी फिक्री बाशर्ती हर लिहाज़ खां उन्हनि खे पंहिंजी बरतरी ज़ाहिर करे जेकॾहिं हाणे इहो थींदो त जेकॾहिं बहाल न कंदा ॿियूं पार्टियूं सोवियत यूनियन वारा त थी सघे थो त सोवियत यूनियन ई ख़तमु हाणे 1998 में उहे बि उनजूं ॻाल्हियूं इहे प्रिडिक्शन्स काफ़ी थींदियूं रहंदियूं आहिनि उन्हनि खे जेको आहे हिकिड़े माण्हू हिकिड़ी प्लान खणी चई छॾी हुन ते सॼो तारीख़ी अमल जेको आहे उनखे एक्सप्लेन करणु इहो काफ़ी मुश्किल थो थी वञे सवाल आहे इकरार पीर साहब जो ऐं क्वेश्चन इहा आहे त जीअं मार्क्स कम्युनिस्ट इनकलाब हलाए बर्तानिया खां आयरलैंड जी आज़ादी जी ॻाल्हि कई छा अहिड़ी रीति हिन खिते में इनकलाब लाइ पाकिस्तान जो टुटणु लाज़मी न आहे छो त सिंध ख़ुदि हक़े ख़ुदि इरादत खां महरूम आहे क्वेश्चन आहे इकरार पीर साहब मुंहिंजो ख़्यालु इहो आहे त जेके असांजा हिते हींअर दोस्त जंहिंखां काई ॻाल्हि थी रही आहे इहो त असां वटि जेका हिकिड़ी ॻाल्हि जेका आहे हिते हमेशह पई रही आहे त सिंध जी जेको आहे क़ौमी आज़ादीअ जी तहरीक में जेकॾहिं पाकिस्तान टुटी थो वञे त भली टुटी वञे उन सां कंहिंजी जेका का सरोकार न रही आहे हर कोई पाकिस्तान जे इनकलाब जे लाइ असां सिंध खे जेको छॾे पर फिल वक़्त जी जेका बि सूरत हाल आहे उन में सिंध जी आज़ादी उहा बि एतिरी सवली न आहे हाणे थिए थी पई तंहिंजे करे ॿियूं सभई ॻाल्हियुनि सां छॾे हिनजे पुठियां लॻी पियो सिंध जे सियासी शौर सोच सम्झ काफ़ी घणी एडवांस आहे पंजाब आज़ादी जेको आहे उहो असांजो बुनियादी हक़ आहे क़ौमुनि जी हक़ ख़ुदि इख़्तियारी खे तस्लीम करणु इहो बि जेको मार्क्सिस्ट लेनिनिज़म में उहो बुनियादी उसूल आहे इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि खे जेका तस्लीम करे सघे थो त सिंध जी आज़ादी जी राह में पाकिस्तानी इनकलाब जेकॾहिं फ़र्ज़ जो रुकावट बि बणिजे खपे त असां हुनखे जेका बर्दाश्त कयूं क्वेश्चन आहे अकबर अबड़ो जो साईं जो क्वेश्चन आहे त छा पाकिस्तान अंदरि हींअर कंहिं सोशलिज़म जे नारे हेठि गॾु गॾु थी हली सघे थो या रियासतुनि खे आज़ादु थियणु खपे अकबर अबड़ो जो क्वेश्चन ख्याल में ये सवाल तकरीबन का उनमें तो घणो फ़र्क़ु न आहे तकरीबन साॻी ॻाल्हि आहे असांजो आज़ादी जेका आहे हर क़ौम खे बुनियादी हक़ आहे इहा ॻाल्हि सम्झणु खपे मार्क्सिज़म ख़ुदि क़ौमुनि जी हक़ ख़ुदि अख़्तियारी खे जेतिरो मज़बूत अंदाज़ में पहिरियों मार्क्सिज़म पेश कयो आहे त ॿी कंहिं न कयो हींअर बि इस्तेसाल जो घणे खां घणो शिकार जेका ग़रीबी जो परसेंट आहे सिंध में जेको आहे तहरीक जेका आहे उहा बि काफ़ी घणी जेका आहे पावरफुल आहे पंजाब जे मुक़ाबले में हालांकि इनकलाब में सूरत आहे हुते आहे न हुते हिते आहे असां बाक़ी सिंध पंहिंजे जेको आहे क़ौमी आज़ादी जे लाइ छुटकारे लाइ इस्तेसाल जे ख़ात्मे जे लाइ आज़ादी जी तहरीक जेका बि थींदी असां हुनजी ज़रूरु हिमायत कंदासीं जेतिरो थी सघंदो हुनखे कंटिन्यू करे वठंदासीं डॉक्टर मुज़फ़र कुआर जो क्वेश्चन आहे कई नाले सां प्रचिछियूं आहिनि इहो सवाल न थियो डॉक्टर जो माण्हू न थियो डॉक्टर साहब जो क्वेश्चन हीअं आहे त क़ौमुनि जी मजबूरी नफ़्सियात
यानी बहादुर क़ौम, जफ़ाकश क़ौम, सफ़ाई पसंद क़ौम, छा उन जो तालुक़ु मुआशी तरक़ीअ सां लाॻापियल आहे? सिर्फ़ु इन करे त उहा जर्मन आहे, पंजाबी आहे, सिंधी आहे? डॉक्टर मुज़फ़र कुंवर जो क्वेश्चन आहे। डॉक्टर पाक साहब, असल में ये सभी ॻाल्हियूं माशरत की तरक़ी से जब क़ौम में माशरत की तरक़ी वधीक आहे, बहितर आहे, उनमें एहसास ज़िम्मेदारी बि मिले थो, सफ़ाई बि थींदी, हर क़िस्म जी जेको आहे तरक़ी, टॉलरेंस, सभई ख़ूबियूं जेका उन्हनि में तव्हां अगर में ॻाल्हि कई त सिंध जो जेको मज़दूर आहे, सिंध जो माण्हू आहे, उहो लेज़ी आहे, सुस्त आहे, वरी उन जा हिकिड़ा सबब मूंखे नज़र अचनि था। इहे एट सम एक्सटेंट तव्हां ठीकु बि चयो हुजे, पर छा तव्हां पंजाब जो मज़दूर जंहिंखे सनअती मज़दूर हुजे या ज़रई मज़दूर हुजे, जंहिंखे तव्हां चओ था थोरो महिनती आहे, छा उनखे स्टेट स्पॉन्सर न पई करे? छा उतां जो इंफ्रास्ट्रक्चर उहो स्टेट जो जोड़ियल न आहे? छा जीअं तव्हां ॻाल्हि कई त इंग्लैंड जेको आहे उते इनकलाब उनजे करे न अची सघियो, जो इंग्लैंड वारनि सॼी दुनिया जा वसीला लुटे, उन्हनि पंहिंजनि माण्हुनि ते ख़र्च कया, त पाकिस्तान इस्तेमालु करण ते जा वसीला लुटे, पंजाब ते ख़र्च न कयो पियो वञे, त इरिगेशन सिस्टम हुनजो वधीक बहितर न आहे। हू चवनि था बम्पर प्रोडक्ट जेको पंजाब में मिले थो, बम्पर प्रोडक्ट जेको पंजाब में मिले थो, पंजाब जो जेको ज़रई मज़दूर आहे उन जी वॾी महिनत जो हिसो आहे, पर असां हिनखे नथा मञूं। असल में स्टेट उनखे ट्रैक्टर ॾिए थी, उनखे भाण ॾिए थी, उन्हनि खे जेका अवैध जी पुठियां वाटर आहे, इहे ई सभु सबब आहे। इहो त मां सम्झां थो तव्हांजी हिकिड़ी सरकारी प्रोपेगेंडा आहे, इहो पंजाबी डांसर जी प्रोपेगेंडा आहे त सिंध जा माण्हू, सिंध जो मज़दूर, सिंध जो हादी सुस्त आहे। जेको इहा तुंहिंजो ॻाल्हि सही आहे, पर कुझु तारीख़ी हालतुनि जे हिसाब सां बि असां ॻाल्हि खे ॾिसूं। पंजाब जेको आहे सनअती तौर ते असां खां एडवांस आहे, एजुकेशन में असां खां एडवांस आहे। असां वटि ज़राअत ई सिर्फ़ु असांजो जेको आहे माशरो आहे उहो ज़राअत ते आहे। ज़रई माशरो जेको आहे हुन में थोरे खां थोरो कमु हूंदो, अमां साॻे जो फसल पोखे वरी हुनजे जेका आहे लावारी ते वेठा हूंदो आराम सां, जो जेको कमु कोन कंदा आहियो न। हींअर अञा ॿिया कम माशी वधारी आहे त माण्हू थोरो घणो साइड जा बि कनि था, पर अॻे इहो जेको न हूंदो हुओ, इहो सभनि सालनि में रहंदे रहंदे इंसान जूं वॾी तबियतूं थी ठहनि थियूं। असां सिंधी माण्हू कचहरी जा खोलिया हूंदा आहियूं, छाजे करे? उहो फालतू टाइम जेको बचे पियो उहो कचहरी में पिया लॻायूं। हींअर बि थोरी घणी महिनत जेका असां करे था सघूं पिया, उहो नथा कयूं पिया, पर VCR ते अञा जेका वरी वेही रहंदासीं न सिंधी माण्हू। इहे ई जेकॾहिं पंजाब में वञी ईंदो त ईअं न वेंदा हुते, पठाननि वटि वेंदो त उहे इहे जेका कोन मां वेठल नज़र ईंदा। त कुझु मिज़ाज ठहनि था पियो, माऊज़ी हालतूं ऐं रोज़ी हालतूं, इंसाननि जी पंहिंजूं सोचूं, सभनि सालनि खां इंसान जी सोच, इंसान जी तबियत जेका ठंडी थी अचे पई, उन मुताबिक़ त साईं जेको आहे पंजाब जेका आहे माऊज़ी हालतूं जेको त हुननि अमल उन हिसाब सां असांजो जेको आहे ज़रई माशरे जो असरु जेको आहे असांजे सोच ते, असांजी तबियत ते अञा ताईं एतिरो त घणो आहे जो असां उन खां अञा पंहिंजी जान छॾाए न सघिया। इहो ई जेको सबबु आहे तव्हां ॾिसंदो त जेको आहे पंजाब जे असांजे माण्हुनि जे सोच में, तबियत में तमामु वॾो फ़र्क़ु आहे। असांखे पंजाब में होटल ई न मिलंदा, हेतिरे साल होटल मिलंदा, एतिरा माण्हू असांखे वेठल नज़र न ईंदा। हालांकि जेको आहे रियासत उन्हनि खे जेको आहे हर क़िस्म जी फैसिलिटीज़ बि करे ॾिनियूं आहिनि, पर असांखे बि जेके फैसिलिटीज़ जेतिरियूं असां वटि माण्हू वटि मौजूदु आहिनि उन्हनि मां त फ़ाइदो वठूं न, उन्हनि मां त नथा फ़ाइदो वठूं। जेके बि फैसिलिटीज़ आहिनि असां उन मां फ़ाइदो नथा वठूं। बसि ॻाल्हि उहा हिकिड़ी आहे त हिन जो मतिलबु इहो न आहे त पोइ हू जेका ऊचा आहिनि ऐं असां जेको आहे घटि आहियूं। असांजूं पंहिंजूं जेके कोताहियूं कमज़ोरियूं आहिनि उन्हनि खे लाज़मी तौर ते वीचार में, सोच में आणो पवंदो त जीअं असां पंहिंजी इस्लाह करे सघूं। हाणे मिसाल जे तौर ते मां भाषा जी तरक़ी जे हिसाब सां असांजो मुंहं जो दड़ो घणो हुन खां परे न आहे, पर मुंहं जे दड़े जी जेके माण्हुनि जी रहाइश ऐं हुनजी जेको उन वक़्त जी सोच सम्झ उहा असां वटि हींअर आहे। ज़ीरो जेको मैथमेटिक्स जो बुनियादु आहे उहा मुंहं जे दड़े जे माण्हुनि ईजाद कई आहिनि। के सिंध जा जेका हींअर जेका कंहिं माण्हू आहे इहे ईजाद कई हुजे, जब मैथमेटिक्स जो बुनियादु फ़राहम कयो आहे ज़ीरो उहा मुंहं जे दड़े जे माण्हुनि जी तकलीफ़ आहे। अमां मूंखे ॿुधायो हींअर असां वटि वॾा इंस्टीट्यूट्स आहिनि, रिसर्च जा तालीम जा वॾा वॾा इदारा आहिनि, जिते तालीम जो मयार छा इन नमूने सां था ॾिसूं। असां को पंहिंजो पाण खे पढ़ाइण जे हिसाब सां न वठूं, न वरी पंहिंजो पाण खे एतिरो घटि सम्झो, न पंहिंजे पाण खे एतिरो वधीक सम्झो। असल में ॻाल्हि छा आहे
इंसान जो मिजाज इंसान जो सोच उहे जॾहिं मारूफ़ी हालतुनि सां अची मिलनि थियूं तॾहिं हुनजी कारकर्दगी बहितर थी थिए। असां कुल वक़्तु हिन मुआशिरे में जंहिंमें असां रहूं था पिया हुन में ॿिन्ही ॻाल्हियुनि में असां पहुते आहियूं। न उहो असांखे बहितर मुआशिरो मिलियल आहे, न असांखे बहितर सोच मिलियल आहे। बहितर असांखे जंहिं मुआशिरे जी सोच आहे उहो ज़रूरी मुआशिरो आहे। मुआशरे जे अॼु जी हालत डार्विन जे सर्वाइवल ऑफ फिटेस्ट जो नज़र अचे ई उहो इनकलाब लाइ कोशिश ई छो कजे। डॉक्टर मुज़फ़र इक़बाल जी आहे डार्विन जी जेका थ्योरी आहे उहा आहे बायोलॉजी जा सभई सवाल जेके असां सोशलॉजी में लागू करे वठासीं कुझु त खणी सघंदा आहियूं, पर इंसान में फर्स्ट लाइफ इंसान में बि आहे, हुननि में बि आहे, पर हुनजी लाइफ गुज़ारण जो स्टाइल ऐं हुनजो पंहिंजो जेको माहौल माशरे त असां हुनखे चवंदा ई कोन्हे, हुनजी इन्वायरमेंट ऐं इंसानी इन्वायरमेंट जो फ़र्क़ु। इन करे बायोलॉजी जा सभई क़ाइदा इंसानी माशरे में असां लागू करे हिते इंसानी शौक़ इंसानी अख़लाक़ सोशल डार्विन हा सोशल डार्विन एक्चुअली सरमाएदारी सोशल डार्विनिज़म जेको उसूल आहे उन सां हले पई। छो त जेकॾहिं माना सरमाएदारी असां उसूल खे ॾिसूं पिया उहो त इहो ई थी ॿुधाए पई त जेको सर्वाइव करे सघे, जेको घणो ग्रेप करे सघे उहो ई माना फिट आहे लाइफ में। मुंहिंजे ख़्याल में इहो जस्टिफाई नथो करे सघे। मां इहा ई ॻाल्हि ज़मीन में चई पई लेकिन इनकलाबनि जी ज़रूरत आहे ऐं जेको ग्रहण यूनिफिकेशन थ्योरी आहे हुन में इनखे असां एलेबोरेट इन करे इन जो मतिलबु इहो त जेके सरमाएदारी ऐं आख़िर में सोशलिस्ट आइडिया वञी हिते मिलंदा छा जे लाइ इनकलाब मुंहिंजे ख़्याल में ईअं न आहे। बहितर आइडिया सभिनी खां मुख़्तलिफ़ हंधनि खां बहितरीन आइडिया अची बहितर शयूं अची हिकु हंध ते गॾु थी। मां चवां थो इहो बेसिक तज़ाद आहे ॿिन्ही माना मुआशरनि जो। माना सरमाएदारी मुआशरो अॻिते हली ऐं सोशलिस्ट आइडियल्स खे वठी अॻिते वधे माण्हू त सम्झा थो इहो पॉसिबल न आहे। हेॾी सारी ॿिन्ही जो तज़ाद आहे, ॿिन्ही जो तज़ाद बिल्कुलु साफ़ु आहे। हुन जो बेस जेको आहे इस्तिसाल ते आहे ऐं हू एक्चुअली हू जेको आहे सभिनी खे गॾु हली सॼो मुआशरो हिकु बेस निज़ाम अहिड़ो ठाहे जंहिंमें घटि खां घटि माण्हू इस्तिसाल घटि थिए। इहो ॿई मुआशरा कीअं गिराइण यूनिफिकेशन कंदा आहिनि। जमहूरियत जो तस्वर आहे उहो तबक़ाती मुआशरे जे अंदरि कंहिं न कंहिं तबिके जी आमदनी बणिजी थी वञे। अंडरस्टूड आहे जमहूरियत ईअं हली रही आहे, हुनजो न वधि मावराई रोल आहे न हुनजो को मुआशरे खां मथां रोल थिए। जेकॾहिं असां हुनखे मुआशरे पसंदि कंदासीं अहिड़े नमूने सां सरमाईदारी जेका जमहूरियत आहे उहा अक़लियती आमदनी थी वञे, प्रोलेटारिया डिक्टेटरशिप जेका आहे उहा अक्सरियती जमहूरियत थी वञे। हाणे ॿिन्ही जो जेको कॉम्बिनेशन तव्हां जेको आहे ॻाल्हायो था जेको इहो कॉम्बिनेशन कीअं थी पई जॾहिं त हुननि जूं प्रायोरिटीज़ अलॻि आहिनि, हुन निज़ाम जूं प्रायोरिटीज़ अलॻि आहिनि। हुन ॿिन्ही में हुनजो तक़सीम महिनत ते जेको बुनियादु आहे हुनजो महिनत ते जेको आहे तक़सीम जे हर शिकिल ते जेको आहे उहो रिफ्यूज़ थो करे, रद्द थो करे सोशलिज़म जे मार्क्स में। त इन ॿिन्ही में मेलाप कीअं थी थो पए इन खे हाणे हिनखे जमहूरियत खे जेके लफ़्ज़ आहिनि या पंहिंजो इस्तिलाह जेके फ्रेज़िस उन्हनि जी जेका माना आहे मुख़्तलिफ़ दौरनि में उहा माना जेका आहे बदिलिजे अचे थी पई। मफ़हूम हुननि जो बदिलिजे थो वञे, माना हुननि जो बदिलजनि थियूं। किथे किथे हुनजे मानाउनि में तमामु घणी जेका वुसअत अची थी वञे पई। मसइलनि अवाली जेको इश्तराकी निज़ाम हले हुन में कोई बि रियासती निज़ाम कोन हुयो, पर माण्हू वेही पाण में मशवरो त कनि पिया। फर्ज़ कयो 4 माण्हू हिकिड़े ई क़बीले जा किथे वेठा आहिनि, हिकिड़ो थो चए पियो दादा अचो त अॼु हेॾे था हलूं शिकार ते। कोई हुननि जे घर ॿार त हुयूं कोन, जिथे हुननि खे मुनासिबु लॻो त हुते वेही पिया आहिनि लारुनि में या किथे कंहिं हिसाब सां। कंहिं हुते 4 ॼणनि वेही 4 मंझां हिकिड़े चयो दादा अचो, 4 त कोन पिया चओ, का तजवीज़ हिकिड़े जे तरफ़ां थी अचे न। हिन चयो दादा अचो अॼु हेॾे था हलूं पंहिंजे गुज़र सफ़र जे लाइ। 3 ॼणा ॿिया जेके आहिनि हुनखे चयो दादा ठीकु आहे, दादा 4 निकिरी पिया। हाणे इहा जेका मुशावरत थी वञे इहा थी पई वञे। हिकिड़े राय पंहिंजी पेश कई आहे कंहिं ख़ासि मक़सद जे लाइ, ॿियनि हुनखे क़बूल करे हुन ते अॻिते वधिया। हाणे उन टाइम ते इहो जमहूरियत जो जेको हुयो यूनिवर्सल हिकिड़ो कंसेप्ट। उन वक़्त में जमहूरियत जो या मुशावरत जो इहो जेको हुयो क़ानून आहे
इहो जेको आहे आफाकी हुयो, तबक़ाती न हुयो। हाणे वरी अचूं था पिया न, हाणे वरी छा थियो, जॾहिं तबक़ाती माशरो आयो, तबक़ा आया, उन्हनि इन उसूल खे, मुशावरत जे उसूल खे जेको हावी तबक़ो हुयो उन पंहिंजे लाइ इस्तेमालु कयो। उन में हिकिड़ो थोरो मादरत सां त जेका ॻाल्हि तव्हां था कयो त हू एंटागोनिस्टिक जेका आहे सा सोसाइटी न हुई, ठीकु आहे न, जंहिंखे असां प्री कम्यूनल सिस्टम था चऊं, प्रीमेटिव कम्यूनल सिस्टम, उन में यकीननि जेके आहे उहा मुशावरत बि जुड़ंदी, उहा कोलाबोरेशन जेका मुफ़ाहमत आहे उहा बि जुड़ंदी, ठीकु आहे न, उन ते कंहिंखे बेतराफ़ थी बि कोन थो करे। पर जॾहिं सोसाइटी जेका आहे उहा तबक़नि में तक़सीम थिए थी ऐं हर तबक़े जो मुफ़ाद जिबली तौर ते अलॻि थो थिए ऐं हर तबक़ो ॿिए तबक़े जे जेको आहे सो बका ते या उनजे फना ते बीठल आहे, हिकिड़े जी फना ॿिए जे बका में समायल आहे। इते मुशावरत या इते जमहूरियत या इते जेको मुफ़ाहमत वारो तस्वर छा थो रहे? सवाल आहे उहो इनफ़रादी आहे या इज्तिमाई आहे? मां इन हिसाब सां थो चवां, हाणे ॾिसो पहिरें हुनजो जेको तसवुर हुयो उहो हिकिड़ो इज्तिमाई हुयो, जमहूरियत जो, मशावरत जो इहो पहिरियों जेको तसवुर हुयो उहो इज्तिमाई हुयो। उनखां पोइ हुनजी शिकिल आई तबक़ा, जीअं तबक़ा वजूद में आया। हालांकि मशावरत जेका आहे उहा उन्हनि तबक़नि जे लाइ बि थिए थी पई, न सिर्फ़ु उहो तबक़ो पाण त मशावरत में अचे, पाण सां गॾिजी कनि, पर ॿिया जेके मज़लूम तबक़ा आहिनि पंहिंजे तबक़ाती मुफ़ाद लाइ उन्हनि खां बि मुशावरत वठनि था। हिन जा थिंक टैंक्स वग़ैरह कहिड़ा हूंदा, त घणो करे मिडिल क्लास जा माण्हू हूंदा आहिनि, त उहे मशावरत जेका आहे ॿियनि खां बेसिकली क्लास कोन्हे, मिडिल क्लास सेक्ट त आहे न, पर्त त आहे न, त पर्त बि त सॼो न ईंदो आहे न, सरमादार जो बि सभई जेके आहिनि सरमादार सियासत कंदा, उन जा बि कुझु एडवांस माण्हू सियासत कंदा आहिनि, कुझु एडवांस माण्हू हुनजे तबक़ाती मुफ़ाद लाइ बि विढ़ंदा आहिनि, पंहिंजे लाइ बि विढ़ंदा आहिनि, पर पंहिंजे तबक़े लाइ बि विढ़ंदा आहिनि, कुझु एडवांस माण्हू हूंदा। हाणे पोइ वरी जो मुराद कयो आहे उहो आहे तबक़ाती जेका आहे जेका तबक़ा पैदा। हाणे इहो तबक़ाती निज़ाम जेसिताईं हलंदो रहंदो तेसिताईं जेका इन जमहूरियत जी हिकिड़ी तबक़ाती सूरत रहंदी ईंदी। वरी जॾहिं इहे तबक़ा वञी ख़तमु थियनि था या मर्ज था थियनि था, हिकिड़े वॾे माशरे में जॾहिं तबक़ाती सिस्टम जेका आहे ख़तमु थो थी वञे, इहा ई जमहूरियत रहंदी, इहा ई मशावरत रहंदी, और उनजी शकिल सूरत वधीक हुई, उहा ई जेका आहे इन ई हिसाब सां तव्हां ॾिसो त मिसाल जे तौर ते असां था चऊं अदा सच यूनिवर्सल आहे अॼु जे हिसाब सां, अदा केरु बि पूरो खे पसंदि नथो करे, पर सच जी जेका शुरूआत जेका थी आहे उहा तबक़ाती समाज खां थी आहे। तबक़ाती समाज खां अॻु में सच जो लफ़्ज़ कोन हुयो। सच जेको आहे उहो तबक़ाती माशरे ते हावी तबक़नि इहा ॻाल्हि खे केरु दूर लॻा, छाकाणि त जेकॾहिं मज़लूम ज़ालिम जे शइ मां का चोरी शइ खणे थो पियो त उहो सच ॻाल्हाए हींअर मूं चोरी कई आहे, इहे हुनखे नीचे खां वठे। तमामु घणा जेके अहिड़ा सच यारी दोस्ती जेके तबक़ाती समाज में जेके गैर तबक़ाती समाज में शयूं कोन हुयूं, उहे अॼु जे माशरे में तबक़ाती माशरे में अची वियूं, पर उनजी माना ऐं मफ़हूम वरी अहिड़ी यूनिवर्सलाइज़ थी वई आहे, अहिड़ी आफ़ाकी शक्ल सूरत अख़्तियार करे रही आहे, उहे असां खां भला था कयूं। बिल्कुलु अहिड़े नमूने सां जेका जमहूरियत आहे या मशावरत, जमहूरियत असांजे लाइ थोरो ॾुखियो लफ़्ज़ थो थी पए, सम्झण जे हिसाब सां सलाह मसलत वारे मशावरत जेका आहे, सलाह मसलत जेका आहे, सलाह जेका आहे, अला जेको आहे जेकर ॿियो केरु न आहे त मां काॾे असांखे सलाह कयां, इहो असांजी सिंधी में जेका चवंदा आहिनि। त इन हिसाब सां जमहूरियत जो तसवुर जेको प्रिमिटिव कम्युनिस्ट सोसाइटी का थी उहो तबक़ाती समाज में अची हुनजी माना ऐं मफ़हूम तब्दील थी वई। इहो ई माशरो जॾहिं अॻिते थो वञे थोरो बहितर माशरो थो अचे, जॾहिं हुनजी इहा तबक़ाती शकिल सूरत ख़तमु थी वञे त हिन जमहूरियत जी वरी उहा माना वापसि कोन थींदी जेका पूरी जेका आहे क्लास सोसाइटी में ॼमी थी, उहा माना वरी ईंदी आहे। माना त इहे रियल डेमोक्रेसी न हूंदी, जेका समाज जे अंदरि जमहूरियत जो तस्वर आहे उहो रियल तबक़ाती ठीकु आहे, कंहिंजे करे प्रवता जे आमले जो जेको तस्वर आहे उन ते वज़ाहत करणु खपे न, तबक़ाती आहे, तबक़ाती त आहे, उहो उबूर आहे, ट्रांजिशनल पीरियड आहे,
मां मुख़्तसिर नमूने हिकिड़ो मुख़्तसिर नमूने सां हाणे गुलामाना समाज जीअं आयो गुलामाना समाज में छा हुननि जी जेका पूरा जेका आहे रोमन हुननि जी जेका पार्टी असेंबली हूंदी पार्टी पार्लियामेंट हूंदी जंहिंमें आका हूंदा उते जमहूरियत अञा बि महदूद जॾहिं उहा आई ज़मीदारी जी दौर में उते हुनजी मफ़हूम उते हुननि जो मफ़हूम थोरो वधो समाजदारी में अञा वधियो सोशलिस्ट में अञा कुझु बहितर थी वियो त जमहूरियत जेका आहे अञा बहितरी वारा मरहला थियनि पानी तैयार तो राजा इसमें अंदरली सोव जो क्वेश्चन है बिल्कुल आखिरी सवाल है बिल्कुल आखिरी सवाल है डॉक्टर साहब ये आखिरी सवाल पढ़ी था बताऊँ डॉक्टर साहब ने आखिरी सवाल आवड़ आखिरी डॉक्टर साहब का सवाल है तो साईं जेम्स जे वरसे के मौके ते किताब ते तव्हां हो तो पाकिस्तान जिन बुनियादनि ते ठहियो हुयो उहे ख़त्म थी चुका है उहा ॻाल्हि साम्राज्य ऐं सोशल स्टेट के हवाले से कई हुई तो सोशलिज्म ख़त्म थी चुको है ऐं सिंध की आज़ादी अणकर है क्वेश्चन है डॉक्टर साहब मुझे ख्याल में वो इन नमूने सां चयो बाबा पाकिस्तान जो क़याम में हिकिड़ी ॻाल्हि बुनियादी जेका ॻाल्हि उहा हुई सर्द जंग पाकिस्तान ठाहियो वियो हुयो सर्द जंग जे ज़रूरतुनि खे पूरो करण सर्द जंग हाणे ख़त्म थी वई आहे तंहिंजे करे पाकिस्तान जे हुजण जो मादी ऐं तारीख़ी पहिरियों जवाबु ख़त्म थी वियो नंबर ॿी ॻाल्हि हुई पाकिस्तान के फार्मूलेट सियासी तौर ते फार्मूलेट कयो वियो हुयो उहो हुयो 1940 जो करारदाद असां जेके बि हुन में शामिल थियासीं 1940 जे करारदाद जे मुताबिक़ जंहिंमें छा हुयो त असां जेको आहे क़ौमुनि जी हुन में जेका आहे उत्तर ओभर वारा उहे जेके रियासतूं गॾिजी हिकिड़ो जेको आहे पंहिंजो जेको आहे आज़ाद मुख्तियार हूंदियूं उहे हिकिड़ो जेको आहे इंतज़ाम पंहिंजो ठाहींदियूं पाकिस्तान बि हुन में नालो ॾिनल ई कोन हुयो हुननि में 14 मुकाती प्रोग्राम हुन में पाकिस्तान जेको न आहे पर ॿाहिरां हुयो पाकिस्तान जो रेज़ोल्यूशन उहो जेको थी वियो हुयो असांखे इहो आज़ाद ऐं ख़ुदि मुख्तियार रियासतुनि जे वफ़ाक़ में शामिलु थियण वारी आहे उन तां असां कोन हटिया उहो पाण हटी विया हुनखे पाण रद्द करे छॾियो त ॿियो हुयो इहो केस त जंग मुआदे ते असां हुन में शामिलु थियासीं उहो मुआदे तां हू फिरी आहे तंहिंजे करे हाणे असांखे हुन में रहण जो का जवाबु न आहे इहो असांजे लाइ 1946 वारी करारदाद दिल्ली में हुन में 14 मुकातनि में जेका तब्दील कई हुई हुन में स्टेट्स जो लफ़्ज़ कटी आहे स्टेट जेको थियो जेका मुआदे जे ख़िलाफ़ हालांकि हुन जो नीनाब जेको अथनि लाहौर में हुन में अञा ताईं स्टेट्स वारी ॻाल्हि लिखियलु आहे नीनाब पाकिस्तान हुन ते स्टेट्स टी ॻाल्हि जेका आहे उन खां बि अञा बि घटि में घटि जेकॾहिं ॾही अचिजे 1973 वारो आइन जेको थियो जेको नओं जेको आहे पाकिस्तान जो आइन उनखे बि हिननि ख़तमु करे हमें उनखे बि कमु करणु कोन ॾिनो त कोई बि मुआहिदो कोई बि जवाबु हींअर आहे कोन जो असां जेको आहे ॼण पाकिस्तान में रही सघूं इहो जेको आहे टे जेका आहे त खे छा थो पियो असां पंहिंजे केस खे पोइ नारेबाज़ी जे हिसाब सां था रखूं पिया न मज़बूत सियासी हिसाब सां जेको असां केस खे नथा रखूं पोइ हराए था वञूं पिया जहिड़े तौर ते तव्हां ॻाल्हि कई हुन कम्यूनिज़म जे लाइ काफ़ी ॻाल्हियूं मुयसरु हुई जेके मार्क्सिज़म ऐं प्रोटेक्टिंग मुहैया कयूं मज़बूत अंदाज़ सां मार्क्सिस्ट जो नज़रियो द इम्पैक्ट ऑफ इकोनॉमी ऑन पॉपुलेशन प्लस डार्विनिज़म जी थ्योरी ऑफ यूटिलाइजेशन इन शइ सभिनी खे साम्हूं रखंदे अॼु जे दौर में जेके 18वीं सदी में 17वीं सदी खे सिल्वर एज चयो वियो
ऐं 8वीं सदी खे गोल्डन एज चयो वियो, 19वीं सदी खे कंप्यूटर एज चयो वियो, ऐं अॼोकी दौर खे जेकी माइक्रोचिप एज चयो वञे। तव्हांजो छा ख़्यालु आहे कम्यूनिज़म जेको पास्ट में हुई हिन दौर सां मुताबिक़त रखंदे हली सघे थी? छा उनजो के मज़हबी टकराव कोन्हे को? जेकॾहिं इहा ॻाल्हि थोरी डाइवर्ट कई वञे इस्लाम तरफ़ ॾे, छा त कयो वञे त तव्हांजी सरप्लस जेकी आहे उहा सरमादार निज़ाम खे वधीक थी ॾेई रही आहे। इस्लाम में इहो आहे का बाबीला नंबर 1 ऐं ॿियो आहे इन इंसान लाइ मसा मज़दूर खे उहो ॾिनो वञे जेको उहो महिनत करे थो। अकॉर्डिंग टू कम्यूनिज़म इट इज़ सेड दैट यू शुड गिव लेबर अकॉर्डिंग टू देयर एबिलिटी, बट हियर डॉक्टर जब्बार already said that it is according to capability. Capability is because of unnatural phenomena that where from the force are coming, you are according to determinism going to that way. Now the final question is that why communism get far down there in the Russia, whereas in China it is survived. सवाल ये होता है इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी इंफॉर्मेशन बायोटेक्नोलॉजी द्वारा कम्युनिज्म के तव्हां सां थोरो ॾिसो न हिकिड़े सुवाल में अवां जेका आहे सुवाल तमामु घणा पेश कया आहिनि। वरी ॻाल्हाए थो थोरी अंग्रेज़ी पहिरियां असांजा काफ़ी यार दोस्त अहिड़ा जेके हींअर जेका आहे अवां जी जेका ॻाल्हि अचे थी की उहा बि अचे चाइना जे हिसाब सां। हाणे चाइना में अला हिकिड़ो अवां हिकिड़ो ख़ासि जेको हिन मां हिकिड़ो सवालु चओ information biotechnology. What is the relationship between information biotechnology and communism in this short period of time? हाणे कम्युनिज़म ऐं बायोटेक्नोलॉजी इहो आहे हिकिड़ी साइंस आहे, ठीकु आहे न। कम्युनिज़म जेका आहे उन साइंस जी वधि में वधि जेतिरी हुननि खां थी सघी पंहिंजे दौर जे हिसाब सां हुन साइंस जी जेतिरी कम्युनिज़म जेका वाखाण कई आहे, तारीफ़ कई आहे, हुनखे वधाइण जी ॻाल्हि कई आहे, एतिरो ॼण सरमादारनि बि न कई आहे। हिन हिसाब सां त हुननि जेको आहे साइंस खे जेको आहे माशरे जी हिकिड़ी एडिशनल प्रोडक्टिव फोर्स करे छॾी। इंसान जी पैदावारी जेका आहे कुवत, इंसान जी पैदावारी कुवत आहे, उन खां अलावा माशरे में हुन साइंस खे इहो बि जेको आहे मकान थियो त उहो जेको आहे प्रोडक्टिव फोर्स आहे। बायोटेक्नोलॉजी जेका आहे उहा हिकु जदीद साइंस आहे। उन बायोटेक्नोलॉजी खे जेका आहे माशरे में जेको इस्तेमालु थिए थो कम्युनिज़म या मार्क्सिज़म उन खां इनकार नथी करे। जेतिरो हुननि इहो बि चयो आहे त बाबा मार्क्स जो हिकिड़ो टाइम अहिड़ो हुयो मशीनूं जेके मशीन वर्क एंड मैन विल लीड, मशीनूं ठाहींदियूं कमाईंदियूं ऐं माण्हू जेको ठाहींदो फालतू टाइम जेको माण्हू खे मिलंदो उहो कल्चरल लेवल खे डेवलप करण में जेका आहे रिसर्च में, म्यूज़िक में, डांस में, शाइरी में, इन जेका जेके आहिनि जेका आहे दिलचस्पी में लिबरेटरी कमनि में, रांदियुनि म्यूज़िक में, इन में पंहिंजो टाइम त साइंस जी जेका ख़बर आहे मार्क्सिज़म में आहे हिकिड़ी नॉलेज में हिकिड़ी जेका न आहे। हाणे उहा ॿी ॻाल्हि आहे त हींअर उहो मॉडल जेको असांजे साम्हूं न आहे तंहिंजे करे असां कीअं साइंस हालांकि थोरे ई अरसे में हमारे समुद्र रशिया जेका आहे हाईटेक उन थोरे ई अरसे में तमामु घणनि सवाइ अमेरिका जे बाक़ी हर ॻाल्हि में जेका सरकार करे हिन वक़्तु चाइना आहे। चाइना में इंटरनेशनल सोशलिस्ट निज़ाम जेका मौजूदु आहे, कम्युनिस्ट पार्टी हुते जेका रिपब्लिक पार्टी जेका मौजूदु आहे ऐं सॼी दुनिया में माशी तौर ते वधि में वधि जेको आहे डेवलपमेंट जो परसेंटेज रेशो जेको आहे उहो चाइना जो 60%, अमेरिका जो 98%, हिन खां मथे न आहे। ठीकु आहे न। त हुननि जी इहा जेका आहे पैदावारी जेका आहे सलाहियत जेका आहे माशरे खे वधाइण जी सोशल जी बहितर बाक़ी जेकॾहिं अवां कोई बि टाइम हिकिड़ो तय करे छॾियो कोई ज़िमेदारी तव्हां साईं खे टाइम हिकिड़ो ॾेई आया साईं तव्हांखे टाइम हिकिड़ो ॾिनो साढा थोरो
ना हाणे अदालत में छो गलतफहमी भी गलतफहमी में थी आहे न इन करे संगत काले थी आहे असांजो काले हमदो से सब थी वई बस आधा मां तो मां उनमें हिकिड़ी जेका न इहा जेका हुई ट्रेवलिंग वारी फैसिलिटी आहे मतलब वो तय थियण खां मतलब मसलो ई ॻाल्हि इहा आहे त देर जेका आहे न हुनजो सपोर्ट आहे ग़लतफहमी इहा बि त कंहिं माण्हू वटां प्रोग्राम जेको आहे हुनजो टाइम 12 यानी असां 9 जो टाइम ॾिनो बस इहा गलत हाणे थी सघे त मां ग़लति सम्झो हुजे ट्रेवलिंग वारो जेको फैक्टर तव्हां इग्नोर न कयो भई तव्हांखे हिते अरेंज करणु खपंदी ट्रेवलिंग वारो मामिलो पहिरियों तव्हां छा ते ईंदो साईं तव्हां माण्हू माना मोकिलियो वठिजे या तव्हां स्वारी थी ईंदो हक़ जे लाइ त वेड़ पिया कनि न मां लाख न ॿाहिरि था हलंदे न अच्छा ॿाहिरि था हलंदे थोरी साइड कयो साईं दीदार साईं दीदार साईं सभु रहियल आहे सही दोस्त शिकायत सही नथो सुञाणे असांजी पोइ तो बीड़ी मौजूदु अजमेर जे उते बि न आहे सर्किट हाउस में उते बि ॾाढी न कया त मोदन वारी अलग अलग ॾियूं या गॾु ॾियूं गॾु आहियूं न बाबा धार को बि न आहे साईं गुलाब भाई अचो न बाबा अनवर भॼी वियो आहे अचो साईं तव्हां वञो बस मां हेॾो कयां सही बस फोटो का गुर बेना है यको अॼु त हो कम कयो जिंदे टोकींदो आहे हां अॼु त हो कम कयो जिंदे टोकींदो आहे संगत जो वजण ज़रूरी सही आहे ही रिकॉर्ड आहे अचो कला नदी बस ठीक आहे या एक कैसा का है मुजफ्फर वाला इसका या आपको उस पर मोकलाए सारे मोकलाए है अना के वाना मोकलाए अंदर ही मोकलाए ना अंदर ही मोकलाए